सभी श्याम प्रेमियों से मेरी जय श्री श्याम। भक्ति भजन की चैनल सरोज में आप लोगों का बहुत बहुत स्वागत है। मैं आइए आप लोगों को एक छोटा सा भजन श्याम बाबा का सुना रही हूँ। और इस भजन में भक्त का भाव है कि एक हरियाणे का जाट होता है, उसको ये पता होता है कि मेरे बाबा को चूरमा और खीर पसंद है, लेकिन वो हरियाणे का जाट अपनी जाटनी से बाजरे की रोटी और चूरमा बनवा करके लेके जाता है और बाबा से जाकर के अपने भाव भगवान के सामने प्रकट करता है कि भगवान, आप आइए और मैं जो घर से बनवा के भोग लेकर के आया हूँ और आप इसको ग्रहण कीजिए। ये सच बात है कि अगर भक्त का भाव अगर सच्चा है तो भगवान किसी न किसी रूप में आकर के उसको जरूर ग्रहण करते हैं। ये मेरा अटल विश्वास है। तो आइए, उस भक्त के भाव हम भी अपने भाव से प्रकट कर रहे हैं। तो आप सब भी इस भजन में अपने अपने भाव को प्रकट करिएगा। तो बोलिए श्याम प्यारे की जय। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। की चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की, बाजरे की, बाजरे की, हाँ, बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। जाटनी के हाथ की बनी ए कमाल की, जाटनी के हाथ की बनी ए कमाल की। साथ लाया हांडी बाबा कढ़ी और दाल की, साथ लाया हांडी बाबा कढ़ी और दाल की। गुड़ मीठा मीठा मेरा श्याम, हाँ, गुड़ मीठा मीठा मेरा श्याम की, चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरा है ऐसा बाबा ठंड नहीं लागे, बाजरा है ऐसा बाबा ठंड नहीं लागे। 10-20 कोस बाबा खाए के तू भागे, 10-20 कोस बाबा खाए के तू भागे। घुटना में आवे तेरी जान, हाँ, घुटना में आवे तेरी जान की, चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी साथ छाछ का छपड़े का, बाजरे की रोटी संग छाछ का छपड़े का। खाकर फिरे बाबा म्हारे मूछ के रगड़े का, खाकर फिरे बाबा म्हारे मूछ के रगड़े का। फिर करे थोड़ा सा आराम, हाँ, फिर करे थोड़ा सा आराम की, चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो, की चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की रोटी खा ले श्याम की, चूरमा ने भूल जावेगो। ये कौन कह रहा है? ये भक्त कह रहा है। बाबा से बार बार विनती कर रहा है, बार बार विनती कर रहा है बाबा से कि बाबा, एक बार आप मेरी बाजरे की रोटी खा लो और आप चूरमा को भूल जाओगे। और फिर क्या कह रहा है? बड़े बाबा से बड़े अंदाज में कह रहा है क्या? बनवारी रोट ऐसो ढूंढते रहोगे, बनवारी रोट ऐसा ढूंढते रहोगे, घर का पता मेरा पूछते रहोगे, घर का पता मेरा पूछते रहोगे, पूछते रहोगे मेरा नाम, पूछते रहोगे मेरा नाम, कि बात भूल जावेगो, कि बाजरे की रोटी खा ले श्याम, कि चूरमा ने भूल जावेगो, कि चूरमा ने भूल जावेगो, कि चूरमा ने भूल जावेगो। बाजरे की, बाजरे की, बाजरे की, हाँ, बाजरे की रोटी खा ले श्याम, कि चूरमा ने भूल जावेगो। भगवान भक्त का भाव पूरा करते हैं और आइए भगवान हमारा भी भाव पूरा करें। आप भगवान, हम आप भजन अपने भाव से सुना रहे हैं और आप मेरे भजन को भी भाव से सुनिए। बोलिए तीन बाणधारी की जय, हारे के सहारे की जय।